नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो एक ॾींहुं माण्हू सुबुह जो अची क़ुरान खोलींदा नज़र कंदा त अच्छा पन्ना हूंदा अखर न हूंदा पोइ जहान न हलंदो आहे अल्लाह सी जान हलाए न क़ुरान पाक जे करे थो मां बि तव्हांखे अल्लाह जे क़ुरान जूं ॻाल्हियूं अर्ज़ु कंदुसि मुंहिंजो बि मौज़ू हूंदो आहे हर ॻाल्हि पुछूं अल्लाह जे क़ुरान खां अचो अञा अल्लाह जे क़ुरान खां तौहीद जे बारे में पुछा कयूं काथे लफ़्ज़ बयान कंदे फरमाई तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर जोर सां सुभान अल्लाह चवंदा हलो न वरी बयान कंदे फरमाई कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशा व तनज़िउल मुल्क मिम्मन तशा व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर सब खां ॾाढो केरु आहे बा ॻाल्हाईंदा हलो ताक़त वारो केरु आहे मज़बूत केरु आहे क़ुरान पाक में लफ़्ज़ ईंदो आहे अज़ीज़ अज़ीज़ इहो अल्लाह जो नालो आहे ऐं इन जूं 6 मानायूं अथव हेॾे ख़्यालु कयो अज़ीज़ अल्लाह जो नालो आहे ऐं इन जूं 6 मानायूं अथव कहिड़ियूं ॾाढो ताक़त वारो क़ुवत वारो मज़बूत ग़ालिब ज़बरदस्त ये 6 मानायूं अथव अज़ीज़ जे लफ़्ज़ जूं हाणे दिलि चए थी क़ुरान पाक जो ख़तम बि थियो तरावीहनि में हाफ़िज़ साहब ॿुधायो दिलि चए थी नी क़ुरान पाक मां कुझु आयतां तिलावत कयां जंहिंमें अल्लाह साईं पंहिंजो नालो अज़ीज़ ॿुधायो आहे एक जाते अज़ीज़ नालो बयान कंदे फरमाई वशम्सु तजरी लिमुस्तक़र्रिन लहा ज़ालिका तक़दीरुल अज़ीज़िल अलीम बीजाते अज़ीज़ नालो बयान कंदे फरमाई अल्लज़ी ख़लक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला व हुवल अज़ीज़ुल गफूर वरी अज़ीज़ नालो बयान कंदे फरमाई हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहामि कैफ़ यशा ला इलाहा इल्लल्लाह हुवल अज़ीज़ुल हकीम वरी अज़ीज़ नालो बयान कंदे फरमाई अल्लाहु लतीफ़ुम बिइबादिही यरज़ुक़ु मन यशा व हुवल क़वियुल अज़ीज़ सब खां ॾाढो केरु आहे ताक़त वारो केरु आहे वरी बि अल्लाह साईं नबी साईं जे करे महिरबानी कई थी तौबा जा दरवाज़ा बंदि न थी अच अल्लाह जे दरवाज़े ते सॾ पंहिंजे मालिक अल्लाह खे रो रब साईं जी दरबार में अवा मां अर्ज़ु कयो अल्लाह साईं नबी साईं जे करे महिरबानी कई उहो नबी साईं तव्हां असांखे मिलियो आहे चओ त इंसाननि जे लाइ रहमत आहे हथ खड़ो करे चओ त जानवरनि जे लाइ बि रहमत आहे चओ ज़ोर सां चओ इंसाननि जे लाइ रहमत आहे जानवरनि जे लाइ बि हज़रत क़तादा रज़ी अल्लाह ताला अन्हु नबी साईं जो जलील क़दर सहाबी आहे उन जी रिवायत आहे त मां नबी साईं सां गॾु सफ़र ते वञा पियो साम्हूं नज़र कईसीं त हिकिड़ो खूह आहे खूह में ऐट वहे पियो ऐट जे चकर में उठ फिरे पियो नबी साईं जी जॾहिं खूह ते नज़र पई फरमायो क़तादा हल त न खूह तां पाणी बि पियूं अॻियां वण नज़र अचनि था छांव आहे वेही आराम बि कयूं हज़रत क़तादा चए थो जॾहिं असां खूह जे वेझो वियासीं
ॾिठो से त चक्कर में उठ फिरे पियो उठ फिरंदे फिरंदे जॾहिं उठ जी नबी साईं जे पाक चेहरे ते नज़र पई उठ खां दाह निकिरी वई ढुंढकरां करे रोए पियो ईअं रोए पियो जीअं नंढड़ो ॿारु अम्मा जे आॾो रोईंदो आहे रोईंदो रोईंदो अॻे हलियो वियो वरी फिरी आयो वरी नबी साईं जे पाक चेहरे ॾे नज़र करे रोए पियो नबी साईं रहमत जा त वञी उठ जे अखियुनि ते रखिया कपिड़े मुबारक सां उठ जा ॻोढ़ा उगनि पिया फरमायो उठ ॾे त ख़बर कहिड़ो ॾुख थी कहिड़ी तकलीफ़ थी मां मुहम्मद जे आॾो बयानु कर अल्लाह उठ खे ज़बानी नबी साईं सां ॻाल्हाईंदो बीठो आहे सभई चओ त नबी साईं जो मौजज़ो बरहक़ ऐं सचो आहे